हो 10 20 50 भये, होय 1000 तो लाख मंगेगी, कोटि अरब खरब असंख्य पृथ्वीपति होने की इच्छा जगेगी। स्वर्ग को राज, पाताल को राज, तृष्णा अधिक अति आग लगेगी। सुंदर एक संतोष बिना, सठ तेरी तो भूख कबू न भगेगी। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक पुराने जमाने री बात है, बूढ़िया बडेरों री बात है, हंस हंसणी और सेठ फूलचंद री बात है, आपरे हमें निजर करूं, आपरी सेवा रे में लेन आयो हूं। उम्मीद करूं आपने वो वीडियो पसंद आवेला। अगर आपने आ बात पसंद आवे तो अण वीडियो ने लाइक कर दीजो, हाथे हाथे अपने दोस्तों तक शेयर कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आयो तो चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दीजो, घंटी रो बटन दबा दीजो। हुंकारा दे अपने हाथे आज पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। तो उज्जैनी शहर रे मो पन्नालाल एक सेठ हा। अरे। तो सेठ हा करोड़पति। हाँ। बहुत ही अच्छो धंधो करता। हाँ, हाँ। हीरों रो व्यापार हो हेठों रे। अरे। और हेठों रे एक बेटो जिणरो नाम हो फूलचंद। ओहो। तो सेठों रे नगर रे मो दुकान। हाँ। सेठ हीरों रा पारकू। हाँ, हाँ। बहुत ही बड़ा बड़ा व्यापारी आवे हेठों रे। हाँ भाई। हेठों रे बड़ा बड़ा व्यापारी आवे, एन गांव रे मो 2 रुपया किने सहीजे, तो सेठ ब्याज बटे हूं दे, एन जेड़ो भी वे जेड़ो लोगों री हेल्प करे। अरे। हमें उण सेठों रे वो लड़को मोटो वे फूलचंद। हाँ भाई। एन फूलचंद ही उण सेठों रे जेड़ो जेड़ो धंधे रे मो ध्यान राखणे वास्ते। हाँ भाई। बहुत ही अच्छे धंधे रे मो ध्यान दे और हेठों रे धंधे रे मो हाथ बटावे। ओहो। तो पन्नालाल केवे नी, काल दुकाल पड़े। हाँ भाई। और उधारा ओसीणा हल्ला हो जावे। हाँ। और आवक वे कम। हाँ भाई। तो पछे कमी तो आवे ही है पैसों री। हाँ भाई। और उण उज्जैनी शहर रे मो कोई काल दुकाल पड़्या। अरे। उण काल दुकाल रे मो। हाँ। आवक कम हुई, एन हीरा रा व्यापारी कम आवता। हाँ भाई। तो थोड़ी सेठों रे आवक कम हुई जणो हेठों एक समय मन रे मो विचार कियो। अरे। के भाई कहीं न कहीं तो आपी करो, हाँ भाई। कोई व्यापार हकरो खोलो। हाँ, हाँ। नहीं तो इन तो आपे रुपया तो गांव रे मो हैंग दे दिया और पासा पैसा आवे नहीं। हाँ भाई। पैसा पासा नहीं आवे। हाँ, हाँ। जणो तो अपन घाटे में डूब जाओ भी। अबे। हमें सेठ फूलचंद ही माल मोटियार। हाँ। एक समय कहूँ है कि सेठ फूलचंद उण नगरी रे मो उधारा ओसीणा पया लेवणे वास्ते जावे। अरे। सुबह री टेम रे मो। हाँ। हेठों बे फूलचंद ने हैंग हिसाब हूंप दियो। हाँ। फूलचंद ने कह्यो, भाई, गांव रे मो पैसा थने लावणा, एन अपने बिल्कुल ब्याज बटो बिल्कुल कम जोड़नो। अरे। घणो ब्याज नी लेणो और ओसे ब्याज हूं पैसा देणा। हाँ भाई। और हिसाब करन पया लेन आवणो। अरे। तो फूलचंद आप वे सोपड़ियों वहियों लीनी हाथे। हाँ भाई। गांव रे मो पया लेवणे वास्ते जावे। ओहो। सुबह री टेम। हाँ भाई। तो उण नगरी हूं बारले पाए एक तालाब हो। हाँ भाई। उण तालाब रे कोंठे कोंठे कादो पड़्यो। अरे। हियाळे री टेम ही, माह महीनो हो। हाँ। हवार रा पोर रा उठे हंस न हंसणी उण तालाब रे किनारे नीसा उतरिया। हाँ भाई। हंस न हंसणी उठे नीसा उतरिया, ऊंदरो एक कादे रे मो पड़्यो, लटू पटू, लटू पटू, लटू पटू करे। ओहो। ऊंदरो वो लटू पटू, लटू। हंसराज मन में विचार देखियो। अरे। के वो ऊंदरो लटू पटू करे ने बारे निकालो। ओहो। हंस कहूं कीनो उण सोंस हूं ऊंदरे ने बारे काढ़ियो। अरे। तो ही ऊंदरो खड़खड़, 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 खड़खड़ कांपे। हवे। ही। हाँ। तो हंस उण हंसणी ने कह्यो, बारे तो आपे काढ दियो। हवे। आपे यूं करो, आपणे पांखों रे नीचे इने सारो दो। अरे। पांखों रे नीचे सारो देवो जणो इने ही उड़ जाई। हाँ। एन पसे आपरे घरे ओ जातो रहे, आपे उड़नो अपणे रस्ते जाता रहे। जाता रहे। ओहो। ऊंदरे ने हंस आपरे पांखों रे नीचे सरणो दियो। अरे। उण समय में ऊंदरे आपरो काम शुरू कर दियो। ओहो। बे पांखियों वाड, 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 एक पाए ढगलो कर दियो। अरे। हंस ने तो एकदम मोडो कर दियो। हवे। हंस मोडो वेग्यो ने हंसणी पाड़े बैठी, हंस ने कह, ले मैं उडो के उडो किणे पांखियों? हवे। मारे तो पांखों धणी काट दी। ओहो। हमें तो मौत आई है। अरे। जके में कोई फर्क नहीं है। ना होय। अरे नुगरे री संगतो करिए। ओहो। हमें तो अपणे पांखों रहणी है ही कोनी। अरे। हमें बे हंस न हंसणी मन में विचार करे। ओहो। अबे करे तो ही करे कऊं? ना होय। वो कहे नी, हंसा क्यों बैठो उमणो दूमणो, क्यों बैठो सोंस मंडाए। मंडाए। के थारो जोड़ो बीसड़ियो के समंदर गयो सुखाए। सुखाए। नहीं मारो जोड़ो बीसड़ियो, नहीं समंदर गयो सुखाए। सुखाए। नुगरे री संगतों करी, मारा पंख दिया है कटाए। कटाए। योग। मैं नुगरे री संगत करी अन ऊंदरे रो भलो करियो अन ऊंदरे मारो भलो कर दियो। ओहो। ए मारी पांखों दोई काट दी। हाँ भाई। करो कांई? ओहो। सेठ फूलचंद उठे माथे गया, हंस रे आंख्यों रे मों पाणी देखियो। ओहो। सेठ फूलचंद उण हंस ने कह्यो, भाई हंस, थारे मों आ एड़ी घात कुण कर दी? हाँ भाई। उण हंस रे आंख्यों रे मों पाणी आयो। हाँ भाई। हंस कह्यो, भाई मारे मों तो ऊंदरे घात करी। अरे। लेकिन मैं उणरो भलो करण सारू उणने मारे पांखियों रे नीचे शरणो दियो। अरे। लेकिन धणी तो मारे माथे दया देखी नी। हाँ। मारा पांख काट ढगलो कर दियो। अरे। अब मैं करो तो ही करो कांई? हाँ भाई। तो फूलचंद ने दया आई। हाँ। फूलचंद गया तो कठी उधारी माथे हा। हाँ भाई। ए उण हंस ने आप पकड़न कह्यो, आप मारे घरे हालो और पिंजरो बणाओ। हाँ भाई। थोरी पांखों पासी कीकर आई, आ को। हाँ भाई। तो उण कह्यो, हेठो, मारी पांखों तो पासी यूं आवे। अरे। 6 महीना मैं समंदर रा मोती सुगूं। ओहो। तो मारे पांखों पासी आ जावे। हाँ। फूलचंद कह्यो, मोती तो अपणे घरे घणा ही है। हवे। अपणे घरे हालो परा। हाँ। उठे मोती सुगजो, एन लेर लगाजो, थोरा पांखियों पासी आवे जणो पसे भले उड़न जाजो परा। हाँ। हंस कह्यो, हेठो, अगर मारे पांखियों पासी आगी तो मैं आपने न्याल कर देऊं। हाँ। थोरे कदी आधी रात रे मारो काम पड़े तो मने हेलो करजो। हाँ, हाँ। सेठ फूलचंद एक मोटो पिंजरो लायो। हाँ भाई। ये तो मीना मार दे, हाँ भाई। कुत्ता मार दे। हाँ। आगे उड़ीजे नी जणा उणने तो घणी रिस्क है सा। हाँ भाई। वाह भाई पन्नालाल, उठे पिंजरे में घाल घरे सुरक्षित स्थान माथे मेल दियो। हवे। अबे रोज उणने मोती सुगावे। हाँ। हंस मोती सुग सुगन 6 महीना उणने बराबर पांख्यों आई री। हाँ। हंसणी उठे ही बारे रे, एन 6 महीनों बाद में जिण समय में पांख्यों आई है। अरे। एन हंस उठूं उड़ गया। हाँ। हंस उण सेठ फूलचंद ने कह्यो, हाँ। कदे भी काम पड़ जावे, अरे। तो आप मने खाली याद कर दीजो। ओहो। आप याद करो तो मैं आपरो काम जरूर सफल कर देऊं। ओहो। वाह भाई, हंस न हंसणी तो पन्नालाल उठूं उड़ गया। हाँ भाई। अठीऊं थोड़ा दिन हूं सेठ फूलचंद रे पिताजी हाँ। कह्यो, अपणे फूलचंद बड़ो हो गयो। अरे। हमें यूं करो, इणरो ब्याव करा दो। ओहो। तो कठी अच्छो घर देखियो। हाँ भाई। अच्छो घर देखन सेठ फूलचंद रो ब्याव करा दियो। हाँ। अच्छो घर देखन हाँ भाई। ब्याव करा दियो। एन हमें 4-6 महीना होया, फूलचंद मन में विचार कियो हाँ भाई। के कठी बारे धंधे माथे जावां। ओहो। हमें घरे बैठो तो पन्नालाल धके कोनी। हाँ भाई। पैसा नी वे तो कहे नी, पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा। हाँ। पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे। हाँ भाई। पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। जमाई है। पैसे बिन पंछन में बैठन का हक नहीं। आहा। लोक लाज यूं ही हंसाई है। हाँ। के कवि गंग, ये है दुनिया के रंग। रंग। इस कलयुग में तो पैसे की बढ़ाई है। बढ़ाई है। रुपया है तो अपनो घर बार सब होरा हाले। हाँ भाई। एन रुपया नहीं है तो सब दोरा हाले पन्नालाल। हवे। तो सेठ फूलचंद ब्याव कर दियो। हाँ, हाँ। एन ब्याव करन आपरे घरे सेठोणी ने ले आया। ओहो। 6 महीनों पछे सेठ फूलचंद आप धंधे हम्बिया। अरे। और आपरी स्त्री ने कह्यो, हाँ भाई। मैं तो जाऊं कठी बारे धंधे। हाँ भाई। मेहनत मजूरी करन, अच्छी खासी कमाई करन, पछे मैं घरे आऊं। हाँ भाई। आप यूं करो, घरे ही हो, म्हारे माँ बाप रो ख्याल राखजो। अरे। एन म्हारे माँ बाप रो ध्यान राखजो। अरे। बहुत ही अच्छी तरह हूँ सेवा करजो। हाँ भाई। एन कदी एली नी आणी सीजे, यूं नी म्हारे माँ बाप ने, मैं तो कोम माथे जाऊं, लारे म्हारे माँ बाप ने फोड़ा पण ढूक जावे। ओहो। वा स्त्री सेठ फूलचंद री बा पतिव्रता स्त्री। हवे। और उण कह्यो, पतिदेव, हवे। ए जो आपरा माता पिता है, हाँ, हाँ। ए तो म्हारा ही माता पिता है। अरे। और मैं ओने फोड़ा के वास्ते पण देऊं और मैं ओने के वास्ते दुख देऊं? ओ। आप सावो हो नी, उण ज्यादा मैं ओरी सेवा करूं। अरे। तो सेठ फूलचंद आपरे पत्नी रे भरोसे, हाँ। आपरे पत्नी रे भरोसे आपरे माँ बाप ने कर आप उठूं कोम माथे रवाना हो गया। हाँ। पण एकला तो जावे कीकर? हाँ। आपरे हाथे उण गांव रा अरे। दो चार आदमी भळे ले लिया। हाँ। दो चार आदमी हाथे ले लिया। अन पहला कोई साधन तो पन्नालाल होता कोनी। हाँ। पाळा पाळा जावता। हाँ। एन आपरो धंधो करन पछे बे घरे आवता। हाँ। हमें राज दरबार होतो, बोरे कने तो घोड़ा होता, घोड़ा गाड़ियों होती, हाथी, मोटा साहूकार होता। हाँ। बोरे कने छोटा मोटा साधन तो होता। हाँ। लेकिन सेठों रे कने बीजो तो कोई साधन हो कोनी। हाँ। पाळा पाळा ही रवाने होया। अरे। तीन आदमी तो गांव रे मुंह भळे हाथे रवाने हो गया। हाँ। एन एक सेठ फूलचंद। हाँ। बे स्यार ही उठूं रवाने हो गया। ओहो। सेठ फूलचंद मन में विचार देख्यो, भाई धंधे वास्ते बारे जावां, तुरत रो ब्याव होड़ो अपनो। हवे। एन न जाणे आपे पासा 12 महीनों आओ, 2 साल आओ, 3 साल आओ। हवे। कितरा साल पासा आ सको, इण बात की तो कोई नक्की नहीं है। ओहो। पहला बे धंधे जाता न पन्नालाल। हवे। 12-12 साल ही बे पासा आवता कोनी। ओहो। बे तो घरूं जाता जणा जाता, हाँ। एन बाकी कोई फोन वगैरह तो कहीं होता कोनी। पासा आवता नी, हाँ। जणो घर रा देखता के मोर बेटो पासो आयो। ओहो। हुआ भाई फूलचंद उठूं रवाने होया। अरे। धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो आप उण उजनी शहर हूँ अरे। 15 कोस दूर तक पाळा पाळा बह गया। ओहो। एन वो कहे नी, तुलसी तन मन सेविए, नैसे भजिए राम। राम। तुलसी तन मन सेविए, नैसे भजिए राम। राम। मिनख मजूरी देत है तो क्यों राखे भगवान। भगवान। मिनख मजूरी कियोड़ी 1 रुपयो ही किणो ही नहीं राखे, तो भगवान कदे ही रुपयो ही किणो ही नहीं राखे। हाँ भाई। भगवान भी साथ जरूर दे। अरे। वाह भाई पन्नालाल, पहली रात उठे बासो लियो है। अरे। दन उगो, दन उगो, भळे पाळा पाळा रवाना होया। ओहो। भळे दूजोड़े दन 12-13 कोस भळे बह गया। ओहो। अबे एक मोटो बड़ आयो है। अरे। उण बड़ रे माथे सकवो न सकवी रे। हाँ भाई। उणी बड़ रे नीचे बे स्यार ही मित्र रात रिया। अरे। तो स्यारों ही मन में विचार कियो हाँ। के भाई, आप हैंग हो जावो, हाँ भाई। तो आप ऐंदी भोंरे मो हो। ओहो। कोई जहरीला जनावर है, वाघ सीतरा है, ओहो। अठे कोई अपन खा जाई, अपनो भोजन बना दे। अरे। इण वास्ते एक जणो तो पोरो राखो, एन तीन जणा हो जाओ। हो जाओ। हाँ। सेठ फूलचंद कह्यो, भाई थे हैंग मन रे मोय विचार क्यों करो? हाँ। पोरो राखूं हूँ। हाँ। एन थे तीन ही हो जाओ। ओहो। मैं मारे खुद आपरे पोरो राखूं अठे, दन ऊगे पासा अठूं पाळा पाळा रवाना हो जाऊं। ओहो। हमें सेठ फूलचंद तो उण बड़ले रे आपो देन बैठा। हाँ। उणी वड़ रे माथे सकवो न सकवी बैठा। अरे। तो सकवो सकवी के एक दिन वे जणो तो हैंग दन भेळा ईज वे। हाँ। और शाम होती बे आपस रे मों न्यारा वे जावे। ओहो। और एक दिन के सकवो न सकवी भेळा रिया। हाँ। कोई शिकारी रे डर हूँ। हाँ। अरि आवत देखने सुख से बीती रैण। रैण। अरि आवत देखने सुख से बीती रैण। रैण। जको सुख मैं कोने नी देख्यो, वो सुख देख लियो नैण। नैण। कोई शिकारी आयो न वड़ रे माथे दिन री वदाण टाइम ही, सकवो न सकवी विसरण टाइम होयो तो बैठा। हाँ। शिकारी बाण खोसियो न उण समय में सकवो न सकवी उण खोखा रे में बड़ गया। ओहो। शिकारी उण माथे हाथ दिया आडा। हाँ। अन माथे कईं सोणो मेल दियो। हाँ। रात भर सकवो न सकवी उण खोगाल रे मों रे गया। ओहो। पण एक रात रिया। हाँ। जणो कवि घुमा लिखी है कि अरि आवत देखने, अरि कह्यो दुश्मन ने। हाँ। अरि आवत देखने सुख से बीती रैण। रैण। मैं के पति पत्नी कदी रात रे मों भेळा नी रिया, अन आज आपे भेळा जरूर रिया। हाँ। जको सुख कोने ही नी सुणियो, वो सुख देख लियो नैण। नैण। वाह सा। तो सकवो न सकवी ऊपर बैठा बैठा अलग अलग डाळे माथे सेटी सेटी बैठा। हाँ भाई। अन सकवी उण सकवे ने कह्यो। अरे। सेठ फूलचंद बा बात बां दोनों री हुणे। ओहो। सकवी सकवे ने कह्यो, को सकवा बात अन होरी कटे रात। रात। वाह। सकवे कह्यो रे सकवी, कहूँ बात करो न कहूँ नी करो। ओहो। बात करो घर वीती के पर वीती। हाँ। केड़ी बात करो, थूं मने कह जेड़ी बात करो। अरे। उण सकवी सकवे ने कह्यो, सकवा, घर वीती बात करो तो अपणा भेद खुली, अन पर वीती बात करो तो अपणे भेद मिली। तो बात तो पर वीती करो, घर वीती मत करो। मत करो। वाह। तो सकवे पर वीती बात करी है। अरे। कह्यो सकवी, मारी बात हुण। हाँ भाई। बात तो आपी पर वीती करो, लेकिन अपणी बात तो कोई हुणे जणो वे। ओहो। खैर, अपणी बात कोई हुणे तो है नी। हाँ भाई। पण अपणो टाइम तो कम कम होरो जाई। हाँ। तो सकवी न सकवे बात करी। अरे। सकवे कह्यो सकवी। हाँ, हाँ। आज री आ रात है नी। हाँ। आ रात बहुत ही अच्छी भाग्यशाली रात है। अरे। और कोई मिनख हुणतो वे। हाँ। आज की रात हाँ भाई। आपरे पत्नी हूँ जान मिले। ओहो। और उणने नवें महीने बेटो वे। ओहो। उण बेटे रे खेंखारे रे मों 1.25 लाख रो हीरो पड़ी। ओहो। 27 दिन री माथो धोवण होई और 27 दिन तक रोज एक हीरो उण मुंडे रे मों पड़ी। हाँ भाई। अबे सेठ फूलचंद आ बात कोनो कोन हुणे। हाँ। बीजोड़ा तो तीन मित्र दिन भर रा पाळा बूढ़ा वन पन्नालाल। हाँ भाई। रात रा खूब अच्छी नींद आवे। हाँ। काया ओढ़न हदे ही नींद आवे सा। हाँ। बोने तो बहुत ही अच्छी नींद आवे। सेठ फूलचंद। हाँ। सेठ फूलचंद ने नींद नी आवे। हाँ। बा सकवे ने सकवी बात करी, सकवे कह्यो सकवी ने कि भाई मारी बात कोई हुणतो वे। हाँ भाई। आज की रात आपरे पत्नी हूँ जान मिले, हाँ। तो उणने 9 महीने एक बहुत ही सुंदर लड़को वे। अरे। और वो लड़को बहुत ही अच्छो भाग्यशाली होई। हाँ भाई। उणने मों एक मान गुण वेला। ओहो। मान गुण ओ वे के 27 दिन री तो वेला उणने माथा धोवण। अरे। और प्रत्येक दिन, हर दिन वो खेंखारो थूकी न लड़को। हाँ। उणने खेंखारे रे मों एक 1.25 लाख रो हीरो पड़ी बारे। ओहो। तो बे तो न्याल हो जाई, माला माल हो जाई। हाँ। हमें सेठ फूलचंद मन में विचार देख्यो भाई, रातों रात आज की रात री है टेम। हाँ। और फिर 2 दिन बुआ जणो 30 कोस आया हूँ। ओहो। अन रातों रात मने उठे घरे पूगणो है, तो घणो जोर करूं, रात भर में बेहूं, तो 15 कोस तो मूं पासो जातो रहे। हाँ। पण कायो होयोड़ो एकलो 15 कोस ही जाऊं कि नहीं जाऊं? ओहो। जाऊं तो मर पड़ ने जातो रहूं, लेकिन 30 कोस तो जाइजे कोनी। असंभव है, पूगूं कोनी। हाँ। हमें करो कांई? ओहो। मन रे मों विचार देखे, अपणो ब्याव होयोड़ो तुरत रो, पर आज आप ही जाता रहो तो अपणी पत्नी रे लड़को होई, एन अपणे लड़को होई, उणे मुंडे रे मों 1.25 लाख रा हीरा पड़ी। अरे। बहुत ही अच्छी बात करी है, लेकिन हमें करो कांई? हाँ। जेड़े सेठ फूलचंद ने बात याद आई। हाँ। कई? बा हंस और हंसणी आली। हाँ। कह्यो रे, आपे एक समय हंस रे माथे उपकार करियो हो। हाँ। हंस आपने कह्यो कि जिण दिन थोरे काम पड़ जावे, हाँ। उण दिन मोने याद कर लीजो। हाँ। तो आज आपे हंस ने याद करो तो हंस आपने घरे रातों रात पुगा सके। हाँ। तो आपे अपणे पत्नी मिलण रातों रात पासा अठे पूग सको। हाँ। ई तो आपे अठे पूगो को नी। नी। वाह भाई पन्नालाल, बे उणरा तीन मित्र तो बहुत अच्छी जबरदस्त नींद लेवे। हाँ भाई। एन फूलचंद बैठा बैठा ऊभा होया। हाँ। ऊभा हो न अठी वठी जोयो है, जोन मन में विचार कियो। ओहो। कह्यो भाई, अगर हंसराज कठे ही वे न म्हारी बात हुणता वे, ओहो। तो आज म्हारे एक काम पड़्यो है। अरे। आज रो काम अगर म्हारो निकाल दो, ओहो। तो मैं आपरो जिंदगी भर इसो नी पहुंचूं को नी। नी। अरे। हंस न हंसणी बहुत दूर तक बैठा हा। हवे। बोरे बा कोने आवाज गई है। ओहो। एक वसन दियोड़ा, बोरे मन रे मों तो उम्मीद ही। ओहो। कह्यो फूलचंद आपने कदी काम बढ़ा दे, फूलचंद रो आपे कदी काम कर दो, ओहो। तो आपणो इसोन सूख जाए। उतर जावे। हाँ। नी तो आपणो इसोन उतरे को नी। नी। हमें फूलचंद हंस न हंसणी ने याद करिया, उण समय रे मों हंस हंसणी उठे तैयार हो गया। हो गया। हाँ। हंस हंसणी उठे तैयार होया। हंस आन कह्यो सेठ फूलचंद ने। हाँ। कह्यो फूलचंद, आज म्हारे हूँ कऊं काम पड़्यो? अरे। बोल, जको भी थारे काम पड़्यो वो काम मने कह दे। हाँ भाई। मैं थारो काम जरूर करूँ। ओहो। वाह भाई पन्नालाल, उण हंस कह्यो। हाँ भाई। कह्यो, आप भी म्हारे माथे एक उपकार कियो हो। ओहो। इण वास्ते मैं तो वचनबद्ध हूँ, थारो काम जको भी होय जको मने काढणो जरूरी है। हाँ। तो सेठ फूलचंद हाथ जोड़न कह्यो, हंसराज, आप बात तो सही करो हाँ। के आपरे माथे इसोन कियो, लेकिन मैं अगर वो इसोन मानूं जणो तो म्हारो वो पर उपकार होयो ही नी। हाँ। पछे तो म्हारो स्वार्थ होयो, पर स्वार्थ नी होयो। हाँ। इण वास्ते बा तो वड़ी तो म्हारे नी वालणी, लेकिन म्हारे आज एक एड़ो काम पड़्यो। ओहो। वो काम तो थे ही कर सको। ओहो। बीजो तो म्हारो कोई काम कर सके नी। नी। कह्यो, काम म्हारे वो पड़्यो। अरे। आज की रात रात मने घरे जावणो है। हाँ। घरे जान रातों रात मने पासो अठे आवणो। अरे। मैं खपती कोशिश में खपूं तो ही काले सोम रा घरे पूगूं। ओहो। लेकिन मने घरे तो आज रे आज जावणो है। हाँ भाई। हंसराज कह्यो, बस इतो ही काम हो? ओहो। ओ काम तो मैं आपरो, आपने मैं घरे पुगा देऊं, रातों रात पासा लिया। अरे। म्हारी पोंखों रे माथे आपने बैठणो पड़ी। हाँ। तो सेठ फूलचंद कह्यो, मैं आपरी पोंखों रे माथे बैठ जाऊं। हाँ भाई। वाह भाई पन्नालाल, सेठ फूलचंद उण हंस री पोंखों रे माथे बैठा। ओहो। सीधा उजनी शहर पूग गया। अरे। तो उजनी शहर में उणी हवेली ही। हाँ भाई। हवेली वणियोड़ी पन्नालाल दो माळली। ओहो। ऊपरले झरोखे रे मों फूलचंद रो कमरो। हाँ। उण ऊपरले कमरे रे मों फूलचंद री राणी रेवे। हवे। तो फूलचंद उठूं रवाना होया नी। हाँ। जणो आपरे माँ बाप ने भलोण देन रवाना होया। हाँ। कह्यो, पिताजी, मैं धंधे जाऊं, जको धंधे माथूं मैं 4 वरों आऊं, 6 वरों आऊं, 10 वरों आऊं, अण बात रो तो मने ठा है को नी। नी। मैं धंधे जाऊं हूँ, हाँ। कदे भी पासो आ सकूं। इयों कर निकलिया, लेकिन उण अलबारी रे दायणे उतर सीधा आपरे महल रे मों गया। ओहो। तो फूलचंद री स्त्री झट देतोणी बैठी हो, आपरे पतिदेव ने कह्यो, पतिदेव, आप बिसू पासो आया, आपने 2 दिन होया कोम माथे गयो ने। हवे। आप पासा कीकर आया? ओहो। कह्यो, मैं तो पासो आयो रो। बा जकी सकवे न सकवी बात करी ही नी। हवे। बा बात पूरी पूरी आपरे पत्नी ने हुणा दी। ओहो। कह्यो, भाई, इयो इयो सकवे न सकवी बात करी। आज की रात हूँ मैं इण वास्ते आयो कि भाई, आपरे जको 9वें महीने बेटो होई, ओहो। उण बेटे रे में बहुत ही अच्छा महान गुण होई। ओहो। वे गुण केड़ा? 27 दिन री तो माथो धोवण होई। ओहो। और 27 दिन तक रोज एक खेंखारे रे मों हीरो पड़ी। ओहो। उण लड़के। ओहो। इण वास्ते मैं रातों रात आयो और हंस री सहायता हूँ आयो। अरे। एक समय हंस रे माथे मैं पर उपकार कियो और हंस म्हारे आज पासा कोम आया। ओहो। कह्यो, पतिदेव, आप बहुत ही अच्छो काम कियो, आया तो सो आया, कईं कोनी। हाँ भाई। लेकिन एक बहुत ही बड़ी गलती वेगी। कह्यो, पतिदेव, आप घरे तो सो आया, लेकिन आपरे माँ बाप हूँ मिलण जाजो। अरे। कह्यो, रे माँ बाप हूँ मिलणे रो कईं काम है? ना भाई। मैं तो म्हारे मित्रों ने हुतोड़ों ने छोड़ण आयो हूँ। ओहो। और रातों रात मने हुतोड़ों रे माथे पाछो जाणो पड़ी। ना भाई। बोने इण बात रो ठा नहीं होणो चाहिए। कह्यो, पतिदेव, आप तो म्हारा पतिदेव हो, मने तो कोई ऐतराज नहीं है आप पासा आया होणो। हाँ। लेकिन आपरे माँ बाप हूँ आप मिलण नहीं जाओ तो बहुत ही बुरी बात हो सके। ओहो। म्हारे माथे विश्वास काले कुण करी? हवे। कह्यो, रे तू होस क्यों करे? ओहो। म्हारे माँ बाप ने तू कह दीजे, आपरो बेटो ही आयो। ओहो। कह्यो, पतिदेव, मैं तो कह ही देऊँ, बे विश्वास करी तो, लेकिन मने नी लागे कि बे विश्वास करी। हाँ। वाह भाई पन्नालाल, इयो करन फूलचंद घड़ी भर उठी जेज करी, ओहो। एन बाद रे मो उण हंस रे माथे असवार होया। ओहो। रातों रात उड़न पासा आपरे मित्रों रे कने आन हुई गया। ओहो। हमें उठे दिन उगो, दिन उगो, बे स्यारी मित्र बैठा होया। हाँ। एन बे उठे आपरे धंधे वास्ते रवाना हो गया। अबे बेतो बेतो कई महीना बुआ है। हाँ भाई। एक कोई नगरी आई, उण नगरी रे मो स्यारी बे धंधे लाग गया। ओहो। सेठ फूलचंद एक हेठों रे भेळा रिया। हाँ। एन उठे हीरों रा पारकू बण्योड़ा, हीरों री पेसोण करे। हाँ भाई। उठे आपरी नौकरी करे। ओहो। बीजोड़ा तीन दोस्त हा नी। हाँ। बे उण नगरी रे मो आप आपरे अलग-अलग काम लाग गया। हवे। जेड़ो आप हूँ काम करणो आवतो, एड़ो ही आप उठे धंधो करे, एन उठे ही रहे। हवे। तो दन जाता जेज नी करे पन्नालाल, पोंखों करन उड़ जावे। हवे। 2-3 महीना, 4 महीना, 5 महीना, 6 महीना होया। एक समय ओहो। फूलचंद रे उण महलों रे मो फूलचंद री माँ सड़िया। ओहो। उण माँ री नजर पड़ी बींदणी माथे, बींदणी रो पेट देख्यो। ओहो। केवे रे इने तो नैनो टाबर आवण आळे है। ओहो। एन म्हारो बेटो तो कोम माथे गियोड़ो है। हाँ भाई। धंधे गियोड़ो है। एन अने ओ बच्चो आवण आळे है, होयो कीकर? हाँ। तो बोली, बींदणी ने पाछो कईं पूछ्यो ही नी। हाँ भाई। बोली बोली आपरे पतिदेव कने आई, फूलचंद रे पिता कने। हाँ। फूलचंद री माँ। आन कह्यो, पतिदेव। हाँ भाई। आपणो बेटो तो गयो है धंधे। हाँ भाई। एन बींदणी काळो मुंडो कर दियो। ओहो। अरे बींदणी रे नैना टाबर आवण आळे है। अरे। वो न मती वो, आपणे बेटे रे अनुपस्थिति में काम हो गयो। एन हमें बींदणी ने आपणे घरे राखणी है को नी। अने बाहर काढ दो। हवे। How न होरे मन में विचार देख्यो रे भगवान, कईं तो जवाब बेटे ने देऊँ। हाँ। मैं आपस में बात करी के भाई जवाब तो ओ देऊँ भाई, हरी बीमारी आई, एन उण बीमारी में आपरी पत्नी खत्म वेगी। हाँ भाई। एन खत्म होगी जणो उणो दाग संस्कार कर दियो। हाँ भाई। उणी देही भले लगा दी। अरे। तो लड़के ने बेर को पड़ना हो, बीजो कऊँ करो। हाँ भाई। लेकिन अण आपणे लड़को तो घरे नी, ने नैनो टाबर आवण आळे, ने आप कठे राखो, घरे राखनो आपणे करणो कईं। अरे। इने बाहर काढ दो। हाँ भाई। वाह भाई पन्नालाल, हेठों आपरा नौकर साकर ने बुलाया। हवे। कह्यो भाई, इणो मुंडो तो करा दो काळो। ओहो। एन काळा ही बैल जोता दो। ओहो। गाड़ी रे माथे सड़ान लेन जावो, आपणी नगरी हूँ बारले पाए ने छोड़ दो। अरे। बारले पाए छोड़ दो, एन कटई पाणी पड़्यो वे तो नदी रे मों धक्को दे दीजो। ओहो। आ तो मर जाई, एन पछे अपणे बेटे ने बीजी बार परणा द्यां। अरे। अबे वण सेठ फूलचंद री स्त्री ने हाँ। उठूं बे लेन रवाना होया है। हाँ, हाँ। बेता बेता एक नदी रे किनारे आय गया। हाँ भाई। नदी रे किनारे आया, उण फूलचंद री स्त्री कह्यो, रे बेटी रे बापों, मने थे हिदूर लेन जाओ? हाँ भाई। के थाने पीर पुगावणा है। ओहो। नदी रे कने ले जान धक्को देवण ढुकान उण कह्यो, रे पीर कठे पुगाओ? हाँ भाई। थे तो मने मारो हमें। हाँ, ऊपर पुगाओ। ऊपर पुगाओ थे तो। हाँ। मौत रे घाट उतार देवो ने मैं थारो बिगाड़ियो कऊं? अरे। कह्यो बिगाड़ो न मत बिगाड़ो। हाँ भाई। मोरे हेठों रो हुक्म है। हाँ। एन थाने मैं नदी रे मों धक्को देऊं। हाँ भाई। कह्यो हाथा जोड़िए, मैं ही एक नारी हूँ। हाँ भाई। और आप मने धक्को दो, म्हारी कोई गलती नी है। हाँ, हाँ। मने हेंग ठा है बे म्हारे माथे पाप धरियो है। हाँ भाई। एन वारे आपरो बेटो घरे आयो। हाँ भाई। म्हारे पेट रे में बच्चो है जको बोरे आपरे बेटे रो है। हाँ भाई। जके में कोई फर्क है नी। हाँ, हाँ। लेकिन म्हारे माथे बे कोई विश्वास करे नी। अरे। विश्वास माड़ी करावणो म्हारे हाथ में है नी, थे मने दो धक्को। हाँ। तो थे कोढ़िया हो जावला। ओहो। ई जी पाप रा भागी हो जाओ। हाँ भाई। वे बोलिया, रे मैं करो कांई? हाँ। धक्के नी देवो, आप काले पासा आओ रा, आप पासा आओ जणो मने हेठ नौकरी निकाल दी, मोरे तो है नौकरी रो सवाल। ओहो। मैं अगर नौकरी बराबर नी करो, हाँ भाई। मैं नौकरी बराबर नी करो, तो मने हेठ नौकरी राखे नी। हवे। मने तो हेठ रो काम करणो जरूरी है। उण फूलचंद री स्त्री कह्यो, हाँ भाई। आपरी नौकरी रो सवाल है, बिल्कुल आप नौकरी करणे रो सवाल है, नौकरी करो ने साहब मने धक्को देणो चाहिए। ओहो। मगर थे मने धक्को मत दो, है जो ही छोड़ दो, मैं कदे ही पासी नी हूँ। ओहो। कदे ही पासी आऊं ही नी। हाँ भाई। मैं म्हारे रस्ते जाती रहूं। हाँ, हाँ। अण घर रे कोनी, गांव रे मोय कदी मुंडो बताऊं को नी। नी। हाँ भाई। इतनी बात करी, बोरे मोय कोई दयालु हो। हाँ भाई। अरे हेंग काले लोई रे थोड़ा ही वे पन्नालाल। हाँ। दयालु हो, बोए मन में विचार कियो, और भाई यूं करो, आ ई स्त्री है। हाँ। स्त्री रे हाथे आपे अन्याय करो, आ तो अपर तके सौगन स्वरूपी खा ली कि म्हारी गलती नी है। एक दिन म्हारे हऊ हो और बहुत ही बड़ा पछतावो करी, पछताई। हाँ भाई। एन आपो ने इण चीज रो प्रत्यक्ष है कोनी, आपे देवण ने धक्को। आ पाणी मर जाई, गर्भवती स्त्री वे ने बा श्राप दे दे ने पन्नालाल, हाँ भाई। वो डोरा डोर उतर जावे। ओहो। उण मों पेट बळतो वे तो। हाँ भाई। लेकिन बा स्त्री एकदम सत्य रे मार्ग माथे आवण वाली पतिव्रता स्त्री। हाँ भाई। बुने मोइनो धोखो अण बात रो होयो, उणो पति देव आयो जणो माँ बाप मिलण। वाह भाई पन्नालाल, वे जको आदमी हेठो रा बे पासा गया परा, हाँ भाई। एन उण स्त्री ने उठे ही छोड़ दी। अरे। तो दोस्तों, इण बात रो अगलो भाग है, जको आपे काल लेन आवाला, और अगले भाग रे मों आपने सुणावाला, वा स्त्री आगे कई जगह जावे और उणने वो लड़को वे, एक कुम्हार रे घरे बड़ो वे, उण लड़के रे में बहुत हवाल वे, और अंत समय रे में उणने पतिदेव घरे आवे और आपरी स्त्री रे खोज में निकल जावे। आज की बात आपे भाग नंबर 2 में सुणावाला, और आपने वो भाग नंबर 1 केड़ोक लागो, आप कमेंट करन जरूर बता दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर ऑल माथे सेट कर दीजो। तो पासा मिलाला अगले दिन भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।